का नाम हे एकर? का नाम हे एकर? बबलू, बबलू। बबलू नाम हे? हाँ। तो बबलू तैयार करके लाया हो पूरा। का नाम हे एकर? एकर नाम जय, एकर नाम वीरू हे, दोनों संगी हे। मतलब आज जीतना हे आज। भैया, का का नाम हे एमन के? हीरा मोती। हीरा अउ मोती। ये एकदम यूनिक नाम रखे हव। संगियो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। मैं हूं कान्हा राजपूत, आप मन देखत हव सीजी भास्कर। आज आप मन ला पता हे छत्तीसगढ़ के राजकीय पर्व पोला कह सकत हव। आज ओकर पर्व हवे, तिहार हवे। एक कड़ी में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के भाटागांव में खड़े हवन। पाछू में देख सकत हव छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम घलो आए हवे। अब ए पूरा माहौल देख सकत हव, छत्तीसगढ़ के जो लोगन मन हवे, ओमन अपन मन बइला लेके आए हवे। बइला के दौड़ होथे, आप मन ला पता हे आज के तिहार कैसे रहिथे। जो गांव के लइका मन होथे ना, आज के दिन म चुकलिया कथे, बइला गाड़ी कथे, ओकर खेलथे। त आज ऐसे गांव म बइला दौड़ होथे। भैया, का नाम हे आप मन के? मुकेश साहू। ये कहाँ ले आव आप? भाटागांव ले। भाटागांव ले आव? जी। का नाम हे एकर? गौ माता। का नाम हे एकर? बबलू, बबलू। बबलू नाम हे? हाँ। तो बबलू तैयार करके लाए हो पूरा आज? आज बबलू जीती आज? हाँ, तैयारी करके लाए भैया, जीते के संभावना हे। हाँ। मतलब, इतना तैयार करके भी लेके आया हुआ है मन। सब तो देखा भाई, तैयार के जीते के प्लान में हे मानो मुना। जीत देगा तो अच्छा रहेगा, इनाम मिलेगा भाई। चलो, हमन अउ प्रयास करबो, अउ बात करन। तो भैया मन करा हवे। भैया, का नाम भैया अपन के? मोहन सोनकर। भैया, कहाँ ले अपन? हैं? कहाँ ले आवा? ये भाटागांव। का नाम हे एकर? जय वीरू, जय वीरू, जय वीरू। एकर नाम जय, एकर नाम वीरू हे, दोनों संगी हे। मतलब आज जीतना हे आज। अच्छा बताओ कि इतना साज धाज सजा के लेके आए हो अपन ला, है ना? मतलब हट्टा कट्टा दिखत हे भैया हमन। का का तैयारी रहिथे आज के दिन बर? आज के दिन बर दौड़ के लिए रखे गए, सजावट के रखे गए हैं। हाँ। हाँ, बस। मतलब जीतना हे ना? हाँ, जीतना हे। जय वीरू अपना इतिहास रचना। हाँ, हाँ। चलो, ठीक। आओ संगी हो, अभी हमन आप मन ला अउ हमर नंदी बइला के चालक मन कना मिलवात हन, भैया मन कना, अउ पूछथन कहाँ ले आए हवे एमन, का करत हे एमन। अउ भैया, हो अगर सामने आ जावा। का नाम हे आप मन के? अरुण। अरुण भैया, का का नाम हे एमन के? हीरा मोती। हीरा अउ मोती। बढ़िया, एकदम यूनिक नाम रखे हव। कहाँ ले हव आप मन? हमन भाटागांव। भाटागांव ले हव। भैया, मतलब आज देखो, पोला के तिहार हे, है ना? इतना सजा करके लेके आए हव। हाँ। बइला के दौड़ भी होने वाला हे, इतना हट्टा कट्टा बइला हे, का का सोच के रखे हव? एला हमन जीती करके लाहन। जीतना हे? हाँ, जीतना हे। हाँ, अउ मान लो जीत जाही त एमन में का करिहा? एमन? हाँ? एमन ला वो पैसा तो आप मन ले लिहा, लेकिन एमन में का करिहा? नहीं, वो पैसा के मतलब एला जो भी मतलब खर्चा हे, खर्चा हे ओला करवाबो, जो से मतलब कि कुछ भी तबियत खराब हो जाथे, हाँ। ओकर दवाई बूटी लगाबो। हाँ। एक बार और नाम बताओ, बहुत यूनिक नाम हे। एकर हीरा मोती हे। एकर नाम हीरा हे, एकर नाम एकर नाम मोती, एकर नाम हीरा। बढ़िया, हीरा अउ मोती, आज तुमन ला बेस्ट ऑफ लक। तुमन हाथ तो मिला नहीं सका हो, लेकिन बहुत बहुत बधाई, आप मन जीत जाओ आप मन आज भी। ठीक, चलो आओ, आओ। संगियो भी आप मन देखे हो कोन प्रकार ले छत्तीसगढ़ राजधानी रायपुर म ना पोला के तिहार ला मनाए जात हे। आप मन देखे हो कि भैंसा मन ला, बइला मन ला सजा सजा करके लेके आए हवे, ओमन के पुरस्कार भी मिलत हवे ओमन ला। अउ यहाँ मोतीलाल जो साहू विधायक महोदय हवे, वो मौजूद हे। अउ छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम घलो मौजूद रहिस हे। ओमन अभी पुरस्कार वितरण करत हवे। आप मन बता दो, छत्तीसगढ़ के ऐसे ऐसे तिहार हवे जो छत्तीसगढ़िया मन ला एकजुट एक मैदान में करथे अउ अपन संस्कृति के याद दिलाथे। अउ ये एकमात्र सबूत हवे छत्तीसगढ़िया संस्कृति के, जेमा हमन अपन संस्कृति ला याद करथन, अपन पुरातत्व मन ला याद करथन अउ याद करथन ओमन कैसे रहथे, कैसे खाथे, कैसे जीथे। अपन संस्कृति ला नहीं भूलना चाहिए। यही वीडियो, यही संदेश साथ मैं वीडियो ला खत्म करता हूँ। आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स जरूर बताइए, अउ अच्छा लगिस हे ना तो सब्सक्राइब करना झन भूलो। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखत हव सीजी भास्कर रायपुर।